कैसे बोहारी हो। नदिया में गईली, पोखरवा में गईली, खेतवा में गईली, हरिहनवा में गईली, गजड़ा के खतवा में गड़ गईली कटवा, कैसे निकारे हो। बजड़ा के खतवा में गड़ गईली कटवा, कैसे निकारे हो। लाल लाल चुवे रसगुल्ला आंगनवा में, कैसे बटोरे हो। अगुआ में ससुरा, पिछड़िया में ननदी, बड़िया में देवरा, डुहरिया में ससुरी, सैया मोर बैठल होवे आंगनवा में, कैसे पुकारी हो। सैया मोर बैठल होवे आंगनवा में, कैसे पुकारी हो। लाल लाल चुवे रसगुल्ला आंगनवा में, कैसे बटोरी हो। घड़ी घड़ी पतवा गिरे आंगनवा में, कैसे बोहा